राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। और बेबे, एक लक्ष्मी माता की कहाणी सुणाऊंगी। अक औरत नै पांच चीज अपणे घर तै कती नी देणी चाहिए, जो हम बिना जाण के भी क्यां को दान कर दें हैं ना, वो दान भी बढ़िया नी हुआ करै। दान भी करै तो सोच समझ के करै। हाँ, और पांच चीज अपणे घर तै कती नी देवै। दान करो जिसका पुण्य लागै, और जो अपणे घर तै लक्ष्मी डिगर ज्या, हाँ, तो वो तो फेर दान भी के होया। और तब या कहाणी है, अक एक बै एक सुकन्या नाम की एक औरत थी। और जीजी, वा इतनी धर्मात्मा थी, अक सबकी मदद करया करती और खूब दान पुण्य करया करती। पर उसका आदमी वैश्य था। पर वो अपणे आदमी तै इतना प्यार करया करती, अक उसनै परमेश्वर मान्या करती कती। हाँ। और तै वो कर रहा था इसकी परचून की दुकान। और तै वो तड़के उसतै पहले उठती और बेबे अपणा चूल्हा चाकी करती, बारणे नै धोंती। उठते बहुत लुगाई अपणे गेट नै नी धोया करै। तो बहुत रिवाज चल रही है। हाँ, बेबे गेट नै धोती, तुलसा सींचती, और बे अपणे उसमें झाड़ू झूड़ू लगा के नै और चौके में रंगोली काढ़ के जब अपणे आदमी नै ठानती। तै बे उसके क्याहें की भी कमी कोन्या थी। लक्ष्मी माता उसकै खूब धन देवै थी। और तै वा पड़ोस में भी न्यू ना थी, ऊं कोए बाहर का आ जाता तो रोटी खवाए बिना जाण नी दिया करती। और तबे जो जिका पेट भरेगा भूखे का, वो आशीर्वाद तै दे के जावेगा। और तबे वे खूब आशीर्वाद देते, अक भगवान तन्नै फलै फूलै, तेरै न्यूए घर भरया रहवै, या वा। और तबे पड़ोस में तै भी कोई चीज मांगण आ जाती, लेण आ जाती, तो बड़ी राजी होकर न्यू कहा करती, जो मेरे तै मदद होगी वो मैं करूंगी। और जरूरत सै तो भाई ले जा फलाणी धकड़ी कुछ भी। और तबे बे एक दिन एक औरत आई। और तब वा बोली, अक आई म्हारै तो मेहमान आ रहे सैं, और म्हारै तो चकला बेलन और तवा कोन्या, और आज तू दे दे। और तै न्यू बोली के बेबे, मन्नै तो इब कोई काम भी कोन्या। तू आराम तै ले जा और रोटी राटी बणा कर फेर दे जाइए, कोई बात ना, तन्नै जिस चीज की जरूरत हो तू ले जा। और तबे चकला बेलन और तवा उस ताईं दे दिए। तो फेर बे एक दूसरी आई, वा बोली अगले दिन, ए बोल्या, मेरा तो छोरा खेलै था, और म्हारे तो घर में आज झाड़ू भी ना लिकड़ी है, और मेरे छोरे नै तो झाड़ू तोड़ दी, और बेबे तू अपणी झाड़ू दे दे। और तै न्यू बोली के मेरे घरां कद कद आवै तू, और झाड़ू की जरूरत सै ले जा, मन्नै तो काढ़ ली, और फेर तू काढ़ के नै दे जाइए। और तब बे उस ताईं उसनै राजी होकर नै झाड़ू दे दी। और तै अगले दिन तीसरी आई, बोली के आए, मेरा तो छोरा तड़के ही रोवण लग गया था, और म्हारै तो आज दूध कोन्या, और सुकन्या एक गिलास दूध दे दे। और तब बोली, का बेबे बैठ, और तन्नै जो जरूरत हो ना ले जा। कोई बात ना, उसनै बेबे दूध घाल कर और दूध दे दिया। और तबे अगले दिन एक और औरत आई। तब वा बोली कि मेरी तो आज छोरी नै देखण आ रही सैं। वा कहण लागी के सुकन्या तू आड़ै सै? अक हाँ। अक बेबे एक मेरी आज साथ देगी? न्यू बोली के या तो बात कती कहण की ए कोन्या। न्यू बोली, तेरे पर विश्वास था ज्यां तै आई हूँ, तू तो भाई सबकी मदद करै है। न्यू बोली, बता बे तन्नै क्यां की जरूरत सै? और तब बोली के बे मन्नै तो है ना, छोरी नै देखण आवैं हैं, और ना तो मेरे पै कोई गहणा, और ना मेरे पै साड़ी। छोरी नै सिंगार कै ना बैठाऊंगी तो के बेरा पसंद करें ना करें। अर तै न्यू बोली, कोई बात ना, उसनै बे अपणी तो टूम दे दी, अर बे अपणी साड़ी दे दी। अर तै उसनै तो बांध कर दिखा कर वा छोरी तो आगी पसंद। अर तै लेगी, कोई बात ना। अर फेर अगले दिन उसनै, फेर उसके तो घर में न्यू दरिद्रता आण लाग गी। अर तै उसका आदमी आया तड़के, सांझ का आया, अर तब वो सो गया बेबे आकै नै, सुथरी ढाळां। खा पी के बोल बतला कर वे तो खूब सुथरे एक आच्छी कमाई करके ल्यावे। तड़के उठ्या तो लक्ष्मी माँ ने तो न्यू गुस्सा आ गया। अक भाई या तो इसने न्यू ना जाण के दान करूं। ये पांच चीज तो एक और आई, वा दही और नमक लेके गई। मतलब शाम ने नमक और दही अपने घर तै कती नहीं देना चाहिए। और तब वा पांचवी आई, तब वा न्यू बोली कि है ना, आज म्हारे जामण कोन्या, मन्ने थोड़ा सा नमक दे दे और दही। और तब उसने तो वह भी दे दी, वा नाटे ना थी। और तो लक्ष्मी माता तो उससे रूस गई, नाराज हो गई। नाराज होगी। अक या तो ले हर इसने न्यू ना जाण क्यां का दान करया करन, क्यां का ना। अर ते वा तो बेबे उसका के होया, तड़के एक आदमी भाज्या आया, बोल्या अक भाई तेरी तो दुकान में चोरी होगी और शटर खुल्या पड़्या, हर कुछ भी ना। अर तबे वो तो भाज्या उठ के ने, देखे तो सच्चे शटर खुल्या पड़्या और दुकान का सारा माल घाल ले गए। अर ते घर ना आया, इब न्यू तो उस सुकन्या ने भी बेबे खूब दुख आया। के करे, बोली के कोई बात ना, भगवान जो करे वो अच्छी ही करया करे। और कुछ रुपये और कुछ जेवर मन्ने तिजोरी में धर रखे से, और अपना फेर बिजनेस शुरू कर लिए, और माता लक्ष्मी फेर राजी होवेगी, फेर हो जाएगा। धीर बंधावे, दुख तो उसने भी था। अर तब बेबे गई वा तो तिजोरी में, तिजोरी में देखे तो कुछ ना, ऊ में भी ना। ऊ में भी कुछ ना। तो बोल्या, तू कित गई थी? जो के चोरी होगी आड़े भी पाछे तै। वा बोली कि मैं तो घर में तो कित ना गई। इब सासू बोली, भाई, चाहे कोई आ जा, या तो सब ने बांटे है, अर के बेरा कोई न्यू देख गया होगा, और उसने चोरी कर ली होगी। अर तै न्यू बोल्या, वो कछो उठ गया, दुखी तो हो ही रहा था, न्यू बोल्या, मेरे घर ते लिकड़ जा। अर तू मेरे घर में फेर बड़िए मन्ना, तन्ने तो है ना सब कुछ उजाड़ दिया। अर तै न्यू बोली कि मैं तेरे बिना कित जाऊं, अर मेरा तो भगवान से तू, अर मैं तो जीऊं भी कोने तेरे बिना। बोल्या अक ना, मैं तन्ने राखूं कोने, चाहे कित जा अर तू लिकड़ जा। बेबे के चारा था, लिकड़ गई। जाकर लक्ष्मी माता के मंदिर में गई अर तै कहण लाग गई, बोल्या, हे माता रानी, मेरे ते इसी के मोटी गलती होगी जो मेरे ते इसी रूस गई। अर मैं तो है ना, मेरा तो पति परमेश्वर है, मैं तो अपने आदमी बिना जीऊं कोन्या। अर मैं तो ठीक से थोड़ी न्यू माफी मांगण आई थी कि मेरे ते इसी के गलती होगी। अर मैं तो इब चाहे कुएं में पड़ूं, चाहे नहर में पड़ूं, मैं तो मरूंगी, जीऊं कोन्या। अर तबे वा उड़े तो चाल पड़ी। जाकर न, अर बेबे नहर बहवे थी, इब जाकर खड़ी होगी, अर उड़े कहण लागी कि जो मेरी गलती हो माता लक्ष्मी, मन्ने माफ कर दिए। अर मैं अपने आदमी बिना जीऊं ना, अर मैं तो डांक मारूं। बे ज्यूकर वा डांक मारण लागी। अर वे माता ने तो लक्ष्मी ने तो कति सीधा न्यू दिखाया अपना स्वरूप और हाथ पकड़ लिया। बोल्या, कित जागी? के करे है? अर तबे हाथ पकड़ते उसका तै न्यू बोली कि माँ, मैं तो बहुत गलती करण जाऊं थी। जीव हत्या तो इतना भूंडा पाप सै। आगे भी जगह ना आगे भी जगह ना मिले। बोल्या, एक बार भगवान जीवन दे और उसमें आदमी अपनी हत्या कर ले, तो यो तो बहुत बड्डा पाप सै, मैं तो बहुत बड्डे पाप तै बचा ली। पर मैं तो देख के इतनी राजी होगी, दर्शन करके माता रानी तेरे। अर पर मेरे ते एक बार न्यू बता दे, मेरे ते के गलती होगी। अर तै बोली, अक बेटी, ऊं तू धर्म की, कर्म की, दान की, सब क्यां की। पर तन्ने एक गलती करी, तन्ने न्यूए नी जाण, पांच चीज अपने घर तै कदे भी नी दिया करें। तवा आई तन्ने चकला बेलन तन्ने दिया, अर बेबे दूध तन्ने दिया, झाड़ू देई, अर दूध दही अर नमक दिया, अर तन्ने अपना जेवर अर साड़ी देई। अपना जेवर अर साड़ी देवे ना, तो उस पति पत्नी के रिश्ते में खटास आ जाया करे। बोल्या, यो नी दिया करें, इस कारण थारे रिश्ते में खटास आगी ना, थारा बहुत प्यार था। अर तब वा कहण लागी कि हे माँ, मन्ने तो माफ कर दे, मन्ने तो कोन्या जाण थी, पर मैं अपने पति बिना ही जीऊं तो कोन्या, मैं घरां तो ना जाऊं। अर तै न्यू कहण लागी कि बेटी, तेरा सारा वैभव उल्टा मिलेगा। अर जा तू चली जा, अर तू बहुत सत की है, तन्ने बहुत धर्म कर्म करया है। अर तै न्यू बोली कि ना, घर में तो मन्ने कोन्या बड़न दे। तै बोली, जा तन्ने बड़न देगा। तब वा तो ज्यूकर उल्टी मुड़ी, वो तो उसने ढूंढण आण लाग रहा। अर आके नै बोल्या, अक सुकन्या, तू कित जावे है? बोल्या, मेरा तो तेरे बिना म्हारे घर में कुछ भी ना, अर म्हारा तो घर उल्टा ए भर गया, अर मैं तो तन्ने ढूंढता हांडू हूँ, अर तू चाल। अर तब बेबे वा अपणे घर नै ना आगी। अर बोल्या, आज पाछे जो थारे घर में जो वैभव है, जो लक्ष्मी है, अर वा थारे न्यू की न्यू बणी रहवेगी। अर पहले जिसा थारा प्यार रहवेगा, पर कद्दे भी ये पांच चीज का दान तू संध्या के समय तो दही अर नमक, अर ये और जो ये चार चीज बताई हैं, यो मत करिए, अर तू खूब दान पुण्य कर, अर बेबे सब क्याम कर, अर लक्ष्मी माता नै तो फेर उनका ठाठ कर दिए। अर बे जिसी लक्ष्मी माता सुकन्या बाहण कै बरसी, उसी सब कै बरसियो। बोल लक्ष्मी।